आज मैं मया के बारे म बात करत हौं। प्यार मोहब्बत म सब कोई ला धोखा अउ ब्रेकअप अउ न जाने का-का चलत रहिथे। वैसे मैं देखत जात हौं कि प्यार मोहब्बत ह ना एक शख्स होथे, जो हमन ला ना खुशी मिलथे, लेकिन ए खुशी म ना हमन ला इतना ज़्यादा दर्द देथे कि कुछु समझ नहीं आए कि का जरूरत रहिस हे ये प्यार मोहब्बत म पड़े के। फेर सोचथों कि जरूरी नहीं है कि हर कोई प्यार करइया मन ला एक हो जाए अउ कोई मन नहीं मिले, अउ कोई मया करइया मन अपन मजबूरी म अपन ओकर से दूर हो जाथे, अउ कोई मन ला प्यार म धोखा मिल जाथे। मेन बात का है बताओं, जे मन ना सच्चा प्यार करत रहिथे ना, त ओमन के जीना ह मुश्किल हो जाथे। चाहे ककरो से ब्रेकअप हो रहे अउ कोई मन ला धोखा पाए रहे, लेकिन जे इंसान मन ना सच्चा प्यार करत रहिथे ना, ओमन ला बहुत ज़्यादा अब्बड़ दर्द होथे। बात ए हरे कि ओ चीज से हमन कइसे दूर जान अउ कइसे निकलन। देखव, आप मन ला मैं कहूँ से भी सुन के सुनाए उठाकर इति आप मन ला बताए नहीं आए हूँ। जो मैं ह अपन आप ला फील करे हूँ, जो मोर साथ होए हे अउ जो मैं अपन प्यार म एक्सपीरियंस करे हूँ, वही ला आप मन ला शेयर करत हूँ। जे इंसान ह ना चल देहे हे, ओकर लिए कभू मत रोए, ओकर आगे म कभू मत गिड़गिड़ाए, काबर कि ओ इंसान ह आप मन से सच्चे प्यार करतिस ना, त ओ जाए के लाख वजह होतिस, पर ओ ना रुके के एक वजह ढूंढ लेतिस अउ रुक जातिस। अउ ऐसे नहीं है कि तोर म कुछु कमी है, तैं अच्छा हस, बहुत ज़्यादा अच्छा हस। अउ ओ इंसान ह ना तोला छोड़ के गे हे, ओकर मतलब ओकर से नहीं, ओह तोर जैसे प्यार करइया ला अपन जिंदगी म खोए हे, जे ओला आज भी इतना ज़्यादा मया करथे। अगर आप मन ला ये सब म बाहर निकलना हे, त अपन घर वालों के साथ ज़्यादा टाइम स्पेंड करा। जब ओह तोर साथ गलत करही, त ओला जीत के बतावा। अउ जीत के मतलब ओ नहीं है कि ओला चोट पहुंचावा या गलत करो ओकर साथ। ओकर मतलब ये है कि ओ तोला छोड़ के दे हे, त अब इसना इंसान बने के कोशिश करा। मैं लगो कि जे इंसान ह मोला खोए हे अउ ओ पछताए, अउ जेला पाए बर ओ तरस जाए। अपने आप ला ऐसे करो, अपन आप ला इतना बिजी कर देव कि ओकर याद कभू मत आए। अपन कमजोरी ला अपन ताकत बना देवा। देख लेबे कि एक दिन तोर पास सब कुछ होही, तोर चाहने से पहले ही तोर पास आ जाही। अउ ओ वक्त ला, ए वक्त ह बीत जाए। अउ वक्त के बारे में सब कोई ला पता है, अच्छा बुरा जैसे भी चलथे, ओह बीत जाथे। ओकर लिए हैप्पी रह। अउ मैं हों ना आप मन के लिए, आप मन के फ्रेंड हों ना, अउ कुछ समझ नहीं आही त एक कमेंट कर देहू, मैं आहूँ ना आप मन से बात करे बर। लेकिन हाँ, गलत फैसला मत करहू, जो चल दिस वो चल दिस, मगर आप मन ला पता है, जिंदगी में बहुत झन हे जो आप मन ला पसंद करत हे।